ले मार के लाए हंव। मिलाथंव, मिलाथंव। मोर सामने में जब इतना खूबसूरत हीरोइन बैठे हे, त हीरो नहीं हों त का विलेन बनांव? अच्छा, तो ते बातें भी बड़ा अच्छा अच्छा करथस। त जेकर अंदर रही, वो तो बात बड़े बड़े करबे करे। का रही? मोर मतलब, जेकर अंदर बचपना रही, वो तो जिंदा दिल वाला बात करबे करे ना। अच्छा, तो तोर अंदर कतना बचपना हे? चल आज चेक करथन। चल, दोनों में से कोई एक उंगली पकड़। हाँ, एक ला पकड़ ना। अरे तनी समझ ना, मोर में अतना बचपना भरे हे, तो मैं बता नहीं सकूं, मैं दोनों ला धरूं। नहीं ना, एक ला पकड़। नहीं, आइडिया चेंज, तैं एक ला धर। वैसे बचपन की बात ला ना, हाँ। बचपन जैसे सुनना सुनाना मुश्किल काम हे, लेकिन फिर भी मैं कोशिश करत हंव, अउ तैं डर्राबे झन। मैं नहीं डराऊं और सब चलही, तैं बस बोल। ये मोर बचपन की बात हे। जब मैं अतना जन रहेंव ना, नहीं, जब मैं अतना जन रहेंव ना, और ये मैं बेंदरा समझत रहेंव, वो सारा बकवास। बाप रे बिल्लू, तैं तो बचपन से ही बदमाश रहे। अउ खतरनाक भी। तैं भी ना बिल्लू। अच्छा, बचपन से ना मोला भी एक बात याद हे। जब मैं छोटे रहेंव ना। तहूं छोटे रहेस? चुप ना, मोला बोलन दे। त जब मैं छोटे रहेंव ना, तो मोला जाम खाना बहुत पसंद रहिस। अउ हमर स्कूल के बाहर ना एक झन जाम बेचइया आत रहिस। बचपन से मोर फेवरेट फ्रूट हे जाम। हाँ।